देखो मामा देखो देखो अरे देखो देखो रे देखो समझते देखो आज ये देखो अरे ये कहानी की जानी नहीं बोली पुलिस को अरेस्ट कर बात करो मैं निज मुंड को ये कहानी नहीं करी सब बात घर तालिका देबे पुलिस को पाई परी मु चिकित्सा स्वीकार करी आ परे भी ते चरित्र हिनो सर्टिफिकेट मध्ये घरे लगे मते राजरास्ता पठेबा को चाहू ठीक अछि राजरास्ता को नेबे नहीं बाहर लोग केही भी देखिबा दरकार नहीं हेले ए चरित्र ले सर्टिफिकेट को एबे तम बैग करे छुरी देबे केही भी देखिबेनी देखिबे तम पागल बाबा आओ तम द्वितीय स्त्री मां धरे को मो जीवन जकासरू श्रावण अंधार राति केबे सरीबनी कि कुमार पुनेई राति केबे आसीबनी कहीं मो जीवन रे जो जन्म आसीची से जन्मर ना श्रावणी जन्म श्रावण राति कलाहांडिया मेघ को छाती भितरे जागा देइथिबा श्रावणी जन्म निज छाइबी भयरे अंधारे पड़त खोसे निजर निश्वास प्रश्वास भी भूल बुझेगा पछे जानते निजर निश्वास प्रश्वास कहीं सारा दुनिया तुमको दोष दब मनीष थरे पाप कले सीना ताको किए क्षमा करिबो पाप जहार पेशा पापर समुद्र रे बड़ न मारिले जहार दिन सरेनी से महापापी को क्षमा करिबो किए चुप करो सेतिर तम मन भुलानिया कथारे मु तुमको विश्वास करिथिली तम स्त्री रो जीवन को बंचेबा पई
ମୋ ଜୀବନକୁ ନର୍କ ପୁରକୁ ଠେଲି ଦେଇଥିଲା ବୋଲି ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରିଥିଲି। ହେଲେ ଆଜି ତମେ କହିପାରିବ ତମେ ପରିସ୍ଥିତିର ଦାସ ବୋଲି? ସେଦିନ ମୋ ଅବସ୍ଥା ଯାହା ହେଇଥିଲା ଏ ସମ୍ଭାବନାର ଅବସ୍ଥା ସେଇଆ ହେଲା। ଦେଢ଼ଶୁର ଭାଇ ମୋ ମଝିରେ ଥିବା ଲକ୍ଷ୍ମଣ ତିନି ଗାରକୁ ଡେଇଁ ମାୟାବୀ ରାବଣ ସାଜି ସୀତାଙ୍କ ରୂପ ନେଇ ଠିଆ ହେଇଥିବା ସେ ନିଆଁର ମୂର୍ତ୍ତିକୁ ତମେ ଚାବୁଡ଼ି ଧରିଛ। ସେ ନିଆଁରେ ମୁଁ ପାଣି ଢାଳିବିନି, ଢାଳି ଦେବି ପେଟ୍ରୋଲ। ଚଳି ପଡ଼ି ମୁଠେ ପାଉଁଶ ନ ବଜାଏ ତମକୁ ଛାଡ଼ି ମୁଁ କୁଆଡ଼େ ଯିବିନି, କୁଆଡ଼େ ଯିବିନି ମୁଁ। କୋଉଠିକି ନଈ ପଡ଼ି ଭାବି ଡରି ଖାଅ ନା? ବଳେ ପବନକୁ ମହାବାତ୍ୟା ଭାବି ତୁମ ଚଲାପଥ ବଦଳେଇ ଦେବ ନା? ହଁ, ବଦଳେଇ ଦେବି ମୋ ଚଲାପଥ, ବଦଳେଇ ଯିବି ମୁଁ। ତମ ପରି ଭାବିକି ମୁଁ ବୁଝେଇ ଦେବି ନାରୀ ତମ ବଗିଚାର ଫୁଲ ନୁହେଁ। ଇଚ୍ଛା କଲେ ଗୋଟେ ପରେ ଗୋଟେ ଛିଣ୍ଡେଇ ଦଳି ମଗଛି ତମ ଡଷ୍ଟବିନ୍କୁ ଫୋପାଡ଼ି ଦବ। ନାରୀ ତମ ହାତର ଖେଳନା କଣ୍ଢେଇ ନୁହେଁ, ରକ୍ତ ମାଂସର ଜିଅନ୍ତା କଣ୍ଢେଇ। ଯୋଉ କଣ୍ଢେଇ ପୁରୁଷ ଆଖିର ଲୁହକୁ ପୋଛି ଦେଇପାରେ, ସେଇ କଣ୍ଢେଇ ଲୁହ ନଈରେ ଭସେଇ ଦେଇପାରେ। ଆହୁରି ବି ବୁଝେଇ ଦେବି ନାରୀ ପୁରୁଷ ପାଇଁ ଭୋଗ ବିଳାସର ସାମଗ୍ରୀ ନୁହଁ। ନାରୀ ପୁରୁଷ ପାଇଁ ମା, ଭଉଣୀ, ଝିଅ ନହେଲେ ସ୍ତ୍ରୀର ଜାଗା ନେଇଥାଏ। ଗୋଟେ